थोड़ा सा राम के बरस गया, नरा डंगा हो गया या, कति अड़सेड़ा हो गया। बड़ाई में बड़न नै जी ना करदा, कोई सांप रै जी जिनावर के मेरे सपड़ोटिया कोई लुक्या बैठा होगा तो दिखे भी ना होगा। यो और पाड़ना पड़ेगा एक दिन, नरा टेम लागेगा। या बाळक से की रोण की आवाज, या तो इसी जमाई या ना बाळक की आवाज सै, जणू एक दो दिन का ए हो। हे भगवान, बाळक ए सै यो तो कोई न कोई, पर नू ना बेरा कड़ै सी आवाज आवै सै। इब समझ में आई बाला, बाळक तो नू न रोवै सै। देखूं भाज के। ओहो हो, हे भगवान, बाळक तो कुरड़ी में दब रह्या सै। अर मैं देख कड़ै सिर मारूं सूं। खड़ा खड़ा, हे भगवान, को कर चढ़ाओ सै। अरे राम रे, तू भी के लखण, ऐसे कौन सत्यानाशण थी जो कन्या सै। ए मेरे मालिक, इसे इसा नै औलाद क्यों दिया करै तू परमात्मा? जिन्नै जरूरत हो, उन्नै दिया कर। देख, बेटी की जात सै, अर निरभाग नै नरक में भी जगह कोन्या मिलै। सत्यानाशण नै, जिसनै यो काम करया सै, छोटी सी कन्या, या तो दिखे भी एक दो ही दिन की सै। डूब गए लखण, ए मालिक, करिए बेड़ा पार। देख, सत्यानाशी दुनिया किसी किसी हो रही है, कलयुग में कमी तो कोन्या। हे परमात्मा। ए सरपंच की बहू। काकी राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। के बात, तड़के तड़के किसका बाळक ले हांडै सै? ए बेटी, किसका के, न्यू कह दे ना, हाँ, के बाळक करते रही सै, भगवान नै दिया सै। के बताऊं, म्हारी तो कुरड़ी नै बेटी जामी सै। काकी, गर्मी तै मन्नै लागै तेरा दिमाग का पत्ता हाल लिया। अरे, इब तो बारिश भी हो ली, इब तो ठीक होणी थी तू। मेरा पत्ता तो ठीक सै बेटी, पर जो इसतै जन्म दिया सै ना, उसका पत्ता ठीक ना लागदा। काकी, पत्ता तो तेरा ही हल रहा सै। इब ती तो नू कहवै थी, या कुरड़ी नै जामी सै। कुरड़ी में कदे बाळक जन्मे सै के? हे बावळी बेटी, कुरड़ी में तो गोरखनाथ नै जन्म लिया था। अर इब इस कलयुग में इस बेटी नै कुरड़ी में जन्म ले लिया। मेरे तो काकी दिमाग कति भसड़ कर दिया तन्नै, कहणा के चाहवै सै? बेटी, या बेटी कलयुग में कोई कलयुगी माँ अर कुरड़ी में दबगी। अर मैं कूड़ा गेरण गई थी, या उड़ै रोवै थी, मन्नै बहुत झाड़ बोझड़े नूना नूना टोही देखी, मेरे समझ में कोनी आई अक या आवाज रोण की बाळक की कित ओड़ तै आवै सै। बहुत देर के बाद अर या कन्या मन्नै कुरड़ी के मैं दबी पाई थी। हे भगवान। अर मैं ले आई बेटी। कति सत्यानाशण होगी वा। बेरा ना उसका दिल इतना कठोर क्यूकर होया होगा जो छोरी वड़ै छोड़ दी। आज के टाइम में तो बाळक थोड़ा सा माँ तै दूर हो जा, उनका जी घबराण लाग जा सै। ए बेटी, मजाक का टेम कोनी। तम तो गाम के सरपंच सो। अर देख, तू बता, के राह घालणा चाहिए इस कन्या का? काकी, मानूं सूं, सरपंच सां गाम के, पर दोषियां नै सजा तो कानून ए देगा नै। सरपंच तो गाम के भाईचारे का समझौता करवा सकै है। इब नू तो ना बेरा इसनै गेर कै कौण गया वड़ै। बेटी, सरपंच तो गाम का राजा होया करै, अर गाम का हर दुख सुख सबके में काम आया करै। आगे सब तो सरपंच ए तो रहा करै। अर बेटी, इसकी खातर भी कुछ ना कुछ तो बताओ ए। काकी, मानूं हूँ, सरपंच फैसला करवा सकै है, पर दोनों पक्ष आमी सामी हो जब्बे तो। इब वा तो इसनै फेंक के चली गई, इब उसका के अता पता है हमनै? नहीं, सरपंच की बहू, कोई किसे का नहीं, सब काकी। मतलब का संसार सै। काकी, थारे अपणे सां, अर आंगलियां तै नू दूर ना होया करै। मैं तन्नै एक सही सलाह देऊं, पुलिस में रिपोर्ट करवा के नै इसनै अनाथ आश्रम में छोड़ आ। ना, ना, किसी बावळी बात करण लाग रही सै बावळी। हे, अनाथ तो इसकी माँ नै कर दी थी या कुरड़ी में दाब के, अर उस तै भी बड्डी पापण मैं बण जाऊं जो इसनै अनाथ आश्रम में छोड़ आऊं। आज तो तन्नै या बात कह दी है, आज पाछै कह ना दिए। काकी, सही कहूं सूं, कौण किसका खून, कित तै पालेगी तू इसनै? हाँ, ये तेरी किसी सोच सै, या तो एक कन्या सै। हाँ, या कौन सा हक मांगै सै? अर तेरी सोच देख, अर वो धोबी धोबण थे, कितने गरीब थे बेचारे, उननै सरवर अर नीर दो भाई पाए थे, उननै भी तो वे पाले थे। काकी, मेरा कहण का वो मतलब कोना, मैं तो नू कहूँ थी, थारा ब्योंत ए ब्योंत सै। इंगन तै काका दिहाड़ी मजदूरी करै, आगै आगै महंगाई बढ़ती जा है, कित तै पाड़ोगे इतने खर्चे? मैं तो जा मारे नाटूं सूं। हे बेटी, बेटियां का नाम का भगवान आप दे दिया करै सै। बस तू मेरे ऊपर एक एहसान कर दे, मन्नै आज तक तेरे पर कुछ भी नहीं एहसान करवाया सै। या बेटी रोण लाग रही सै, या भूखी सै, इसनै तू अपणा दूध प्या दे। काकी, इसमें एहसान की कौन सी बात सै? जब तू इतनी गरीबी में ई बेटी नै पाल सकै है, तो मैं इसनै अपणा दूध प्याण तै भी गई? ल्या दे मन्नै। ले बेटी, जाके नुहा धुआ के अर सुआ दूंगी, अर एक पालणा ल्याऊंगी, उसमें झूल के आराम तै सो जाएगी। बेरा ना वो लुगाई कड़ै रहगी, तड़कै गई थी लिकड़ के ना। अंधोड़ में सारे पेड़ पौधे हटगे, नन्नू कोनी पाणी के लिए साफ सुफ करे राखूं। हे भगवान, सही करया पाणी दे दिया। यो तो मन्नै दे दिया, बातें पकौड़े कम तार लिया कर। कितनी देर होगी तन्नै गई नै? मैं भी लाग गी थी कि काम के हो गया। ना जरा सी लाग, मन्नै पंचायत में जाणा था। पंचायत में इब की पंचायत होगी? अरे उस नवीन आली बेबे रोळा चाल रह्या है। तो छोरी के रोळे में मैं फंस रही थी। इब किसकी छोरी का रोळा हो गया? वो काका लखी के वा काकी नहीं है, उन्नै कुरड़ी में एक छोरी पाई सै। कुरड़ी में छोरी? हाँ। ओ तेरा भला हो जा भाई, जुल्म हो गया दुनिया में। बेरा ना उस छोरी नै के बुरे कर्म करे थे जो उसनै इब या सजा मिलण लाग री सै। देख, एक तो हम हां सवेरे लागा धर्म पुन्न करण, अब अपणे पहले बेटी हो जा, जेठी बेटी तो भाग आळा नै मिल्या करै। बेरा कोनी लोगां की सोच कै के हो गया, समाज में या गंदगी तो बढ़दी ए जाण लाग रही है। बता, छोरी कुरड़ी में फाकण की चीज हो कोई? श्याणा, वा ए बात सै, जिसकै बाळक ना होंदे नै, वे तो नू कहवैं, "हे भगवान, हे राम, हमनै बाळक दे दे।" अर जिनकै होवैं सै, वे नू फेंक आवैं सैं। ये बाळक भी पापियां के होवैं हैं, जिन्नै जरूरत सै उनकै कोनी होंदे। या तो सही, कोई तरसे जा है अक छोरा नी तो छोरी ए दे दे, अर जिन्नै बाळक दे दे सै, वे नू बिराण माटी करैं सैं बाळकां की। मैं तो बहुत जी दुखी पाया। फेर वा काकी नू कहण लागी, "इन्नै दूध प्या दे।" फेर मन्नै दूध प्याण में वार होगी थी। चलो, अच्छा काम कर, एक काम कर ले ना। हाँ। काकी नै पूछ ले, आप ही राख लेंगे छोरी नै। छोरी नै? बात तो ठीक कहवै सै। ल्या, या बात ठीक कही आपनै, छोरी भी कोन्या अर घर में कन्या आवेगी। बुला तू काकी नै। ठीक सै, बुलाऊंगी। मैं एक बे उधर आऊं टप, हैं? पाणी पी के फिर जाऊं। न्यू कह, खूगी लुटिया, न्यू ना कह, भीतर समंदर आली लुटिया मन्नै दाब के धर दी, भूल गई। परमात्मा। इसी बावली देख, जिंदगी लगाई के बेकार हो रही है, हैं? जमा एक तांबे का तो भूंडा हाल माच जा है। के बात है? क्यां का जोर दे राख्या सै? अरे, या देख, वा पागी तेरी या लुटिया, न्यू कह, वा मंदर आली लुटिया कोन पांदी। कित पाई या? मन्नै तो सारे टोह ली थी। हाँ, धर के भूल रही थी। न्यू कह दे ना, ऊपर वो रोशनदान नहीं है, उसमें धर रखी तन्नै। बस इब इसनै छोड़ दे। अरे, क्यों, किसका बाळक ले रही है तू? यो ही तो बताऊंगी तन्नै मैं। हाँ। देख, सवेरे बारी झाड़ी करके ना, अर कूड़ा गेरण गई थी, तो उड़ै कुरड़ी में दाब राखी थी किसे नै कन्या। कुरड़ी में? हाँ, अर इसी भूंडे ढाळ चिरलाण लाग रही। मेरे तो घणी देर माथा ठिणक गया कती, चौकर दे टोही गई, टोही गई। इब या उसकै तळै दब रही थी। हाँ स्याणी, इसा पापी कौन हो गया? हैं? देखिए, के सुथरी छोटी सी कन्या सै। देख, किसा का तो बेटी होंदी कोनी, वा तो न्यू बाट देखे जा, म्हारे घर में लक्ष्मी का जन्म ले, पहले म्हारे घर में लक्ष्मी जन्म ले, अर जिसकै हो जा, वो इन बेटियां की न्यू कदर नहीं करता। स्याणा, दुनिया का देह धर्म ए ना रह रह्या। देख, अपणा जिगर का टुकड़ा नै क्यूकर फेंक दे सै, अर ये तो फेंकी भी कोनी, कती गोबर कै तळै दाब राखी थी। अर मैं तो स्याणा काढ ल्याई इसनै, दया आई मन्नै तो। सही कहा है स्याणी, लोगां कै ना कोई धर्म देह नहीं रह रही है। देख, लोगां में पहले टोटम होया करते, कमाई खाण के इतने संसाधन भी कोन थे। अरे जिद भी या भ्रूण हत्या कोनी होया करती, अक बेटी नै कोख में कोनी मारया करते, दुनिया मानती है उसनै बेटा कोनी करया करते। जिसे भी थे गरीबी हालत में, फिर भी उनकी इज्जत करया करते, बड़े चाह तै राख्या करते बेटियां नै। अरे एक आदमी कै चार चार पांच पांच छोरी होया करती, बता कौन से उनके घर उजड़ जाया करते। बेटी अपणे कर्म का ले जा है, पर लोगां की सोच खराब होगी। बड़ा बुरा काला टेम आ गया। पर मैं न्यू कहूँ था, एक बार सरपंच कै जा आऊं मैं, न्यू कह्या करै गरीब आदमी का तो बोझा बोझा बैरी हो है। हैं? सरपंचनी मन्नै राह में मिली थी, मैं इसने लेके आऊं थी जिब, मन्नै उसके कानां में घाल दी थी। एक बताऊं, उसका कहण का अर अपणे कहण का फर्क सै। वा तो और ढाल बतावैगी, अर मैं जाके जो बात सै वा बताऊंगा, हैं? देख, मेरी बात सुण ले, तू किमे भी करिए अर किमे बतलाइए, वा तो न्यू भी कह थी अक थाणा में जा आओ, रिपोर्ट करवा आओ। कति सही कह थी वा, बढ़िया सै, थाणे में रिपोर्ट करांगे ना, अपराधी नै सजा तो मिल जाएगी। किसे अपराधी मिले थे? अपराधी मिला रे तो और जुल्म करके जा रे के, इसने दाब के जाए, वो तो मरण खातर घेर गए थे। पर कह्या करै ना, जाको राखे साइयां, मार सके ना कोई। भगवान नै मैं भेज दी। अर देख, मेरे तै दूर मत कर दिए इसने। इसमें मन्नै तो बस मेरे नै के के दिखण लग गया, ले। भगवान दिखे है। देख, किसी बावली हो रही है। अरे, बताणी भी जरूरी है ना, लोग के कहेंगे, अक ये कित तै ठा ल्याए, न्यू सै, न्यू सै, के बेरा आजकल ये नए नए गिरोह चल रहे हैं बालक चोरी का, बेरा ना कौन के इल्जाम ला देगा। घसटदे हांडेंगे, दिहाड़ी मजदूरी तै घर का गुजारा कोनी चल रहा, किसके केस लड़ेगी? ठीक सै, तन्नै किमे करणा सै ना, वो कर ले, पर मैं इसने किते मेरे तै दूर ना भेज। एक बात बताऊं तन्नै, जो तू आज कालजे कै लगाण लाग रही है ना, लोग कोई ना सोचेगा इसने पाई सै, सब न्यू कहेंगे, बेरा ना किसकी ठा ल्याई। किमे बुद्धि पर जोर दे ले, दो डंग आगे की सोच के चाल ले। ठीक सै। देख स्याणी, मेरा तो इतना कालजा सै नी, अक मैं सरपंच नै बताए बिना इस छोरी नै अपणे घर में राख ल्यूं। पर देख, एक बार सरपंच तै बताऊंगा अर सरपंच कहा ना तो पुलिस में भी रिपोर्ट दे के आऊंगा, देखी जागी जो होगा। बतावां तो सही, कम तै कम हम तो चोर ना बाजांगे। मैं इसने दूध प्याऊंगी। देख, ज्यादा चुप जबान करके बैठ गए ना, तो इसने न्याय ना मिलेगा। मन हो तेरे धोरे राख लिए, पर आपां प्रशासन तै बतावांगे, तो ये डॉक्टर न्यू बतावै ना, पेट में बेटा बेटी सै, वो तो सरकार नै बैन कर राख्या सै। फिर भी कोई एक आधा डॉक्टर तो इसा सै ही, जो चोरी छुपे ये काम करे है, उनके ऊपर भी तो शिकंजा कस्या जागा, वे भी तो ना बतावेंगे, हैं? ठीक है तू। तू न्यू कर, इन्हें दूध प्या ले। अर मैं देख सरपंच कै जा के आऊंगा, मेरे तो पैरां तले की जमीन लिकड़ रही है, ठीक है? ठीक सै। हाँ, जा के आऊं, मार कह दूंगा इसने। ले भाई, म्हारला काम तो उल्टा ए बणता लागे। बता, इसका यहाँ सरपंच कै ताला मंड रहा है, कम बालक पा जाए, कित गया भाई, किसकै जा? चाल, पंचायत घर में देख के आऊंगा, उड़ै दफ्तर में पावेगा और तो कित जागा। के मन के मां अड़ै गया। लल्ला लल्ला लोरी, दूध दाध पी लिया, छोई छोई कर ले। आ बेटी। प्या दिया दूध दाध? और नुहा दी, दूध प्या दिया, अरे लोरी सुणाऊं सूं। आ देख, सोण लाग रही सै, देख ले, आँख मीचे सै। इसनै तो न्यू लागे सै अक मैं मेरी माँ धोरे सूं। पालेगी तो तू भी माँ ए सै। और ए, थोड़ी सी बार भी ना छोड़ी जांदी मेरे पै तो या। ना छोड़ी जाती होगी काकी, मोह इतना हो जाए बालक में। बस थोड़ी बहुत बार सो जा सै ना, तो थोड़ा बहुत घर का काम कर ल्यूं सूं। और ना सोवै ना, तो काम पड़्या रहो चाहे बेशक, मैं ना रुआऊं। काकी, वो थारे बेटे तै बताई थी मन्नै घरां जाके। मखा न्यू न्यू मखा कुरड़ी में पाई सै काकी नै छोरी। तो न्यू कहवैं थे, अपणे तो छोरी है भी कोन्या। अर काकी नै बूझ ले, जै म्हारे तै दे दे तो हम राख लेंगे। ना बेबे, किसी बात करे सै, मैं ना देऊं। हे काकी, मैं तो थारे आच्छे खातर ए कहूं सूं। देख, तमने तो आप तो रोटियां के लाले हो रहे सै। अरे बालक नै क्यूकर पालेगी तू? मैं राख लूंगी, म्हारा तो फिर भी ठाडा ब्योंत सै, गाम के सरपंच जो सां। ए बेबे, किसी बात करे सै, गरीब घरां में के छोरी ना होंदी, अर वे भी पाले सैं। अर देख, जिसा भी म्हारै रूखा सूखा होगा ना, उसा खाण पीण की बाण पड़ जाएगी इसनै भी। काकी, आजकल रूखे सूखे तै काम ना चालता, महंगाई इतनी बढ़ रही सै, अब आसमान छू रही है। मैं तन्नै कहूँ हूँ, तू मन्नै दे दे, सुथरी तरियां राखूंगी, इसनै बढ़िया पढ़ाऊंगी, अर आगे ना पढ़ाई के भी खर्चे कोन पाटेंगे तेरे तै इसके। हे, सरकारी स्कूल में पढ़ा दूंगी। हाँ देख, मेरी बात सुन, जिसे भी पाटे टूटे किसे भी होंगे ना, अपणे टाके ला ला के पढ़ा लूंगी। पर बेबे, या बात आज पाछै ना कहिए अक मैं इसनै मेरे तै दूर कर दूं। ना ना, इब तो इसमें मन्नै मेरी दुनिया, मेरी जिंदगी सब किमे दिखण लाग गया। मैं ना भेजूं। ए काकी, ठीक सै, जै तू ए नाटै तो मैं के करूं बता? मैं तो तेरे आच्छे खातर ए आई थी, मखा थोड़ा सहारा लाग जाएगा, अर थारे तै के छोरी दूर जागी, धोरे तो रहवेगी थारे, जब तेरा जी करे जब मिलण आ जाइए इसते। ना बेबे, मैं तो किसे का भरोसा ना करूं, मैं तो अपनी नाप पाल लूंगी। भगवान ने मेरे तै दी सै ना, तो किमे सोच समझ के दी सै। दी सै काकी, वा बात मैं तेरी मानू सूं। मैं भी एक माँ सूं, मन्ने बेरा सै, मन्ने भी एक छोरा ओड़ कोड़ बड़ा कर राख्या सै। अर मन्ने बेरा है उसके खर्चे कितने सै इब। हाल फिलहाल में भी बहुत घणे खर्चे सै उसके। कोई बात ना, इसका नाम का भगवान अपना आप ही दे देगा। Our new कह्या करें, छोरी तो अपना भाग लिखवा के आया करे, वा किसे का भरोसा ना होंदी। अच्छा, ठीक सै तो काकी, घर का काम पड़्या है, मैं चालू सूं। ठीक सै बेबे, चा पियोगी के? ना, बस चा ना पीऊं। अर मैं न्यू कहूं थी, सांझी सी आके 1 किलो दूध दे जांगी गा का, वो प्या दिए इसने। ठीक सै। हाँ। नी मेरी छोटी सी गुड़िया, मैं कुकर दूर कर दूंगी मेरी आंखां तै। मन्ने तो छोटी सी चिड़िया या प्यारी बहुत लागे सै। किसे ने कोन देऊं मैं तो। अरे सुणै है के भागवान? हाँ, क्या हो गया? कड़े सै छोरी? छोरी तो काकी ने दी ए कोन्या। न्यू बोली मैं कोन देऊं, मेरा जी कोन माने। क्यों, दी क्यों ना भाई? काकी ने तो पाई है छोरी। अर वो तो बड़ बड़ करे थी, तू बतावै थी उस दिन, काल पा री थी, अपना तो बढ़िया परवरिश कर सके हैं वह। या बात तो मन्ने कही थी श्याणा, पर नू बोली, हम रूखा सूखा जिसा खावांगे उसा खा लेगी, पाटा टूटा जिसा भी पहरांगे पहर लेगी, पर छोरी ने ना देऊं कती भी। कोई बात कोनी, काका लखी तै मैं करूंगा बात। अर पहला काम तो यो बणा था उनका कि वो छोरी के फोटो खींच के ग्रुप में गेरने थे, चौकी थाणा में इतला देणी थी, फिर उनने ना कराया यो काम, मैं करवा दूंगा। अर पूछ भी लूंगा काका ने मैं, जै ढंग तै राखणा चाहवें तो राख लेंगे, ना तो आप ही पाल लेंगे। मन्ने तो काकी तै बतेरी कही, मैं काकी छोरी ने दे दे, मैं कहा हम राख लेंगे, माँ म्हारे धोरे तो छोरी भी कोन्या, हम छोरी ने तरसां हां, अर लोग छोरी ने न्यू कुरड़ियां पे गेर के जा हैं। आप नाटगी, न्यू बोली ना बेबे, छोरी कोन देऊं, चाहे किमे ले ले। अरे अड़ियल सै काकी, काका फिर भी माणसां में उठणिया बैठणिया आदमी है। या बात तो आप ठीक कहो सो, पर कौन समझावे? हाँ, वा रामफल की बहू मिली थी, सांझ ने न्यू कहवै थी, म्हारा 1 किलो दूध बांध लो ना। चल उनका तो बांध लिए, अर दूध तै याद आई, वो छोरी ने दूध तो रोज प्याया कर तू। रोज तो प्या आऊंगी, सांझ ने 1 किलो दूध की मैंने काकी ते भी कह दी, मैं कहा दे के चली जाऊंगी गा का। रात ने थोड़ी ना प्याण जाऊंगी मैं उसने दूध, दिन में तो चल प्या भी दूंगी मैं। देख, वा छोटा सा जी है, चाहे काका का रहो अर चाहे अपना रहो, अपनी मान के ना संभालदी जरूर रहिए तू उसने। यो तो सै, देख, मैं साची बताऊं, मोह तो मेरा भी उसमें घणा ही हो गया। छोटी सी सै कती, अर मैं कहूँ घणी सुथरी है, अर जब भी गोदी में उसने लेऊं ना, वो मेरे मुंह कानी देखण लाग जा। अरे बावली, मोह तै अर तेरे मेरे सोचे तै के हुआ है? सोच के तो मैं भी बाहर तै न्यू आया था के ल्याए पाओगी। के करूं मैं, जब काकी नाटी ना, मेरा तो मुंह सा उतर गया, फिर मैं बहाना मार के अपने घर आ ही गई, और के करती फिर। ना ठीक सै, ले काम तने ठीक करया, काकी गेल्या बहस ना लाई तने। ना बहस लाण का के मतलब है, जब आगली ने पाई है, आगली नू कह मैं पालूंगी पड़ोसूंगी इसने, फिर मेरा के हक सै उस पे? किमे भेद भ्याद कोई नहीं लाग्या, कौन फेंकाया गया है? भेद लागे तो सांझ पहले मैं आपे ले लेवां उसने। अरे सजा भी तो मिलनी चाहिए थी, यो इतना बड़ा पाप करया किसने है? या बात तो इस बात पे भी तो गौर देना चाहिए। सही कहो आप, पर मन्ने तो काकी तै न्यू भी कही थी, माँ पुलिस में रिपोर्ट लिखवा दे, अनाथ आश्रम में छोड़ आ इने। बोली ना बेबे, आज तो तने या बात कह दी, आज पाछे कह भी मत दिए। अरे बावली, अनाथ आश्रम की क्यों कह थी तू? पागल हो रही है के? तो मन्ने तो जिब आप ए तैयार रहे लेण ने, बता। या बात अपनी पाछे होई सै, पहले बात करूँ थी मैं, फेर न्यू बोली ना, मैं ना देती किसे ने भी छोरी। अरे वा मन्ने भी नाटगी, मन्ने ना बेरा था, आपां ने भी जरूरत न्यू पड़ जाएगी। वा छोरी आप न्यू कह दो अपने घर ही लिया, मैं तो शुरू में ही लिया हूँ। और कोई बात कोनी, मैं करूंगा बात काका तै। रोटी पानी बना ले तू। हाँ, बन रही है, आ जाओ, खा लो आप रोटी। हाँ, चल। मेरे अड़ंगा हो रहा है देश में ना। राम राम काका लखी। अरे सरपंच, आइए भाई, तेरी दो दो बार राम राम। अरे अच्छा। तू कित जा रहा था? मैं घर ने भी जाके आया। अरे थाम ले इसने। मैं था कोनी काका। कित जा रहा था? मैं वो नवीन आली बेबे, रोला चल रहा है। ना सुलझ्या है के? कोन्या सुलझ्या, रोज महिला थाना में चक्कर काटे हैं। हाँ भाई। और तेरे मेरे बरगे समझावां, बात समझ में नहीं आंदी। ये बाण बेटी थाना में खड़ी क्या अच्छी लागे है भाई, घर की इज्जत तो उड़ाए है। ये समझ में ना आंदी, खूब समझा ली। रोला भी होए है। अर चार चार जूत मारेंगे ना, जिब समझ में आ जाएगी। अच्छे पीसे झुंड लेंगे उन पे। किमे यो नवीन आला बाबू भी घाट कोन्या, यो घूंट मारे बिना किते जांदा कोनी, अर दारू पीड़े की कोई सनद मानदा कोनी भाई आज के दिन। या मोटी बीमारी तो दारू वाली चल रही है। नशा में घणी बहगी दुनिया। खैर छोड़, मैं भी तेरे धोरे काम गया था भाई, दुनिया तो सारी ढाल बह रही सै। देख, तेरी काकी गई थी तड़के कुरड़ी में कूड़ा गेरण ताई, भाई उड़ै कुरड़ी में ना छोटी सी कन्या कोई 2-4 दिन की होगी रै, हैं, कुरड़ी में दाब राखी, बता, इसी भी कोई माँ होया करे? काका, वा तो 2-4 दिन की थी, आजकल तो इसी निर्भाग माँ हो रही है, पेट में मार दिया छोरियां नै। अर सही पूछे ना, मैं तो इसे बारे में बतलाण आऊं था तेरे धोरे। ले भाई, तू भी बता दिए तेरी, तू के कहणा चाहवै था उस छोरी के बारे में, पर पहली मेरी सुण ले। मेरे तै तो ना डट्या जा रहा। मैं न्यू कहूँ था, एक बार मेरी गेल्यां थाने में चाल पड़े तो ठीक हो जाए। मन्नै इतना ज्ञान कोन्या भाई। थाना आले कुछ ना ले रे, अर तू थाना में जाओगा, वहाँ ठा के छोरी नै अनाथ आश्रम में दे देंगे। इस तै आच्छा थम हमने दे दो, हम पाल लेंगे। ना रे, न्यू देणी कोनी, इस तरह बोझ कोनी म्हारे ऊपर बा। तेरी ताई न्यू कहे, मैं तो 1 मिनट भी मेरे तै दूर ना करूँ इसने। अर भाई देख, उस बालक की या कहाणी देखी है ना मैंने, जिस पाछे मेरा भी दिल पसीज रहा है। मैं भी भाई म्हारे घर तै दूर नहीं करणा चाहता उस बेटी नै। सही पूछे ना, हम भी बोझ करके कोनी लेंदे, अपनी करके मांगां थारे धोरे। भाई, मांगे तो है, पर वा तेरी ताई नाटै है, वो बालक भी आए बतावै थी, अक वे भी कह थे, अक हमने दे दो। देख ले ना काका, ताई तै बात करके, तेरी मान जा तो। भाई, तेरी ताई तो कभी धोरे का भी ना लिकड़न दे इस बात खातर तो। ममता इसी चीज होवे है, जिब हम तरसण लाग रहे हाँ। अरे कोई बात नहीं, सुणागा भगवान। देख, तन्नै गाम में सारे भलाई के काम करे हैं, हैं? दो योजना हो ली, तन्नै सरपंच बणांदे आवैं हैं। क्यों? अच्छे अच्छे काम करे हैं, नशा के खिलाफ आवाज ठाई है। यूथ ना तो बूढ़े तो तेरा साथ हैं, अर बूढ़े बुजुर्ग जो साथ हो जाए ना जिस बालक के, वो बालक कदे उसकी कामयाबी रुके कोनी, शिखर में जाया करे। यो तो थारा ही बुढ़प्पन है काका, जो मेरे ऊपर या उम्मीद टेक राखी है, अर मैं इस पर खरा उतरण लाग रहा हूँ। भाई, तू खरा उतरे है ना, जिद्दे तो हमने थारे पे उम्मीद टेक राखी सै। यो थारा विश्वास ए खरा तारै है मन्नै। एक बात बता, तू सरपंच बणे पाछै आपणे गाम में कितने बालक सुल्फा पीणा, दारू पीणा छोड़ गए हैं? क्यों? एक सरपंच गाम का मौजूद आदमी हो सै, वो मेड़ हो है गाम का, ज्यूकर घर में एक बड्डा स्याणा चौधरी हो घर में, न्यू। हर गाम नै भाई देख, परिवार समझ के इब चाल रहा है ना, न्यू आगे चलेगा ना, मेरे ख्याल में तू बूढ़ा हो जाएगा, यो काम सरपंच नहीं बदलेगा। हाँ, थारा आशीर्वाद बण्या रहो काका, और के चाहिए मन्नै? ना भाई, बढ़िया सै, म्हारा आशीर्वाद तो देखे तेरे गैल आए है। अरे भाई, के करां फिर, थाने में चलणा कि नहीं? ना, थाने आले कुछ ना ले रे, थम पालो, थम नहीं पालदे तो हम तैयार सां, हमने देओ या देख, झोली करके मांगां चाचा थारे धोरे। भाई देख, देंदे तो कोनी सरपंच, बुरा मत ना मानिए, हैं, गरीब जरूर हां रे, पर न्यू कोन्या, किते तो भाई कती इज्जत वो कोन्या। टोटे नफे तो कर्मां के हों काका। भाई। इसमें गरीबी अमीरी के करेगी? देख। आपके भागां लिखा के ल्या री है, उसके भागां खागी बेचारी। भाई, इसा हाथ का मैल वो है भाई, कदे तेरे धोरै है, कदे मेरे धोरै है, पर बेटी, बेटा, ये सब किस्मतां का खेल है भाई, ये किस्मतां तै मिले है, हैं? सै किस्मत का चाचा। ठीक सै तो भाई, अर मैं न्यू कहूँ था, यो गली आला करवा देना है, ये तो यार बेरा ना प्लाट में कद बणावेंगे, कद इस गली नै बणन देंगे, देख ले ना, देख कितना अड़ंगा हो रहा है। इब आगे चौमासे लाग जाएंगे, फिर को सांप सलेट या घर में कीड़े कांडे का बेरा है। इसकी दो तीन बार तो सर्वे करवा ली, मैं बणवाण की तैयारी करूँ हूँ। ये रवि और अगले पासे इन काम में ना चालण देंदे। ये मेरी क्या गलती, इनके चौतरे तो पाटे हैंगे। भाई, गाल में चिण रहे हैं तो पाटे भी गए। एक काम कर ले, तू एक बार पंचायत फेर करके देख ले, ठीक है? चाचा, पंचायत मैंने करके देख ली, मैं बतला भी लिया, जब तक ये चौतरे अपणा आप तै नहीं हटावेंगे, इतना गाल बणे कोनी। अरे, एक तो सरकार भी न्यू कहवै है, अवैध कब्जे छुटवा द्या भाई, कानून की तरफ तै छुटवा ले। मैं कोन्या चाहंदा गाम में विवाद हो किसे बात तै, जो काम प्यार तै अर भाईचारा में हो जाए ना, उस बरगी मौज तो नहीं होवे। तेरी स्याणी है। ले भाई, भाईचारा ना बिगड़न दिए, देखी जागी, इतने दिन दुख के काट लिए और 5-6 महीना में समझ में आ जाएगी। टेंशन ना माना, फेर बतलाऊंगा मैं। ठीक सै भाई। अरे देखे, बुरा मत मानिए, काका कदे बेटी देण तै नाट गया। काका, ये तो कर्मां की बात है। कोई ना भाई। बस लाग्या रह तू, भलाई के काम करता रह गाम में, बेटी तेरे धोरै है। ले भाई, मौज कर दी ठेकेदार नै। मन्नै कोई इसे ठेकेदार तो जिंदगी में सब नै मिलै। मजदूर आदमी ना, उसका पसीना सूखण तै पहली मजदूरी दे। के बात, तू आ लिया, मैं तो रोटी लेके आऊं थी। ले बोल, हो लिया काम पूरा? मैं कह के नहीं गया था तड़के ही, मखा ना आइए। फिर मेरा जी बळण लग गया, 11 बज गए, मखा रोटियां का टेम हो रहा सै, रात तो वो किमे मोल तो खाए कोनी। बावली, मौज होगी, ये रोटी रोज करना ताती खाया करूंगा। मतलब? मतलब के, देख, जिस दिन तै बेटी नै अपणे घर में पैर धरे है ना, न्यू मान ले जिंदगी बदलती जाण लाग रही सै। तो लोगां चेजा पै काम करया करता, अर जब बेटी आए पाछै महीने पाछै ही, देख ले ठेकेदार कै कै साल हो गए काम करदे आनी, एक रुपया तोड़ा नहीं आया, किसी का हाथ पसारण की जरूरत नहीं पड़ी है। अर आज तो ठेकेदार नै कमाल कर दिया। के कमाल कर दिया? अपणे गाम में नई वाटर सप्लाई नहीं बणी है के? अच्छा। इसमें ला दिया मैं, इब इसनै चलाया करूंगा अर गाम के नलके बदल्या करूंगा अर घर नै रहा करूंगा। हे परमात्मा भाई, इसे सुख के दिन सबके दे। अरे एक बात और कह था। बेटी नहीं सै, लक्ष्मी सै। एक बात और कह था, न्यू बोला 12 महीने कर ले तू, फिर तन्नै सरकार कै पक्का करवा दूंगा। ले, देख ले, न्यू कह्या करैं, देणा हो तो छप्पर पाड़ के दे दे मालिक, हैं? ये बस न्यू मान ले, एक साल की बात सै, एक साल तो ये वो मिलते बतावै था 14,500, 15,000 इसे रुपये, 1000-1500 रुपये वो काटे भी गए, क्यां के काटेंगे? न्यू वो बेरा कोनी के बतावै था, वो बतावै था, अर न्यू बोला पाछै तन्नै पक्के करवा दूंगा, फिर तेरी पेंशन भी बन जाएगी। ले, ठेकेदार तो घणा भला आदमी सै, अपणी तो कति मौज कर दी, अर परमात्मा का ऑर्डर होया सै यो भी। स्याणी, किसे स्याणे माणस नै सही कही सै, 12 साल में तो कुरड़ी की भी बाह बड़ै, अपणी कुरड़ी के भी भाग जाग गए, हैं? पहले तो देख, परमात्मा नै बेटी दी म्हारे तै, अर फिर परमात्मा नै मौज दे राखी सब क्यां की। अरे बेटी के घर में आण तै यो भगवान राजी सै, अर फिर हम। तू सही कह सै, अर मन्नै तो कदे सोची भी ना थी अक तेरी भी कदे दिहाड़ी छूटेगी। मैं तो न्यू सोच्या करदी, यो न्यू ये भाठे ढो ढो के नै मर जागा, म्हारे तो कदे सीधे आणे ए कोनी। पर बेटी, बेटी इसी लक्ष्मी का रूप में आई सै, कति सारे काम सीधे होंदे चालैं। स्याणी बताऊं, या आज आदमियां की सोच सै ना, या सोच, या धरती में जा पड़ी, अच्छी ना रही ना। बेटी तो, अर बेटी लक्ष्मी हो है, बस उस लक्ष्मी नै कोए पूजणिया होणा चाहिए, उस लक्ष्मी के भीतर अच्छे संस्कार भरणिया होणा चाहिए। सही कह सै, बेटियां की कदर करें अर बेटियां नै अच्छे संस्कार दें, तो बेटी तै बढ़िया चीज तो किमे सै ए कोन्या। एक बात बता, बेटी कुण सा बाप का घर तै किमे ठा के ले जा सै? अरे छोटी सी देख, पां ही चालण लागे ना, जिद माँ के गैल गैल कदे भारी लावेगी, कदे किम्मे करेगी, बेचारी अणजाणपणे तै कमावण लागे है बाप के घर में, अर कमावंदी कमावंदी आगले घर चली जा है। अर फिर अगला घर कमावै। अर फिर आगला घर कमावै। दो दो घरां में अपणे बाप की इज्जत नै बणाई राखै सै। सही कह सै। हर आंगण में इतना ना ब्याह हो, इतना ऊंचा कदी हांडी जा, नूना, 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 उसकी न्यारी रौनक हो सै। चल, इब ये सारी बात गाल में खड़ी होके करेगी के? आ जा। चल, घर नै खा ली रोटी। काकी। हाँ बेटी, आ जा। के करण लाग रही सै? हे बेबे, बस, ये काम कुम करके ना, ये सुलटी सूं। अच्छा, वा मंजू ना दिखती, मंजू कित गई? हाँ बेटी, स्कूल में गई वा। अच्छा, और वो छोटा मेरा देवर? तन्नै बेरा सै, वो के डटै सै अपणी भाण बिना, रोण लाग जा तड़के, उसनै स्कूल में तैयार करूँ ना छोरी नै, गेली रोण लाग जागा, मेरी बेबे गेली स्कूल में जाऊंगा, मेरा झोला दे दो। फिर उसनै भी ले जा सै आंगली पकड़ के नै। सही सै, दोनों भाण भाई सुथरी तरियां पढ़ै तो सै। और? और आज के टाइम में पढ़ाई ए है सब किमे। जै दो अक्षर पढ़ लिया तो किते लाग जागा नौकरी सुथरी तरियां, अपणे पां खड़ा हो जागा। ए बेटी, न्यू कहा करें, बेटी तो सै ना, जामदी ए न्यू देखण लाग गया, मेरी माँ के के काम करे सै। अरे तन्नै बेरा है, कितना सहारा लगा दे सै। मैं कासण मांज लूंगी तो कासण ठा ठा के धर आवेगी, चाह चीनी के डिब्बे मन्नै पकड़ा देगी, चाह बनाऊंगी जिब, हैं, इतना सुख हो रहा सै। और रीस करेगी, झाड़ू काढूंगी तो झाड़ू ठा के गेल गेल लागेगी। पता काकी, सही है, मैं तो न्यू कहूँ, ई छोरी के कारण थारे तो भाग खुल गए। देख काका, इब सही सरकारी नौकरी लाग गया ना, वाटर सप्लाई में, सुथरी तरियां अपणा नौकरी करे सै। हे बेटी, सब भगवान की माया सै। कहती, अक बोल्या, ताई कुकर पालेगी तू, गरीब घर सै थारा तो। देख ले, ढलदी फिरदी छाया सै, बेटी के भाग तै लाग गया ना उसका बाबू। हाँ काकी, या बात तो तू ठीक कहवै सै। अर सही ए किसे नै कही सै, छोरी अपणे भाग का आप ले आया करे। तन्नै वो पुराणा किस्सा सुण्या होड़ा सै के, अक एक राजा कै सात बेटी थी, अर वो सारियां नै धोस तै राख्या करता, दाब के राख्या करता, अहंकार में छेड़्या करता अक मेरे कर्म का खाओ सो तम, मैं राजा सूं ज्यां तै इस नगरी में, बोल्या, सबका राजा, सब नै मैं खाण नै द्यूं सूं, मैं न्यू करूं। एक छोरी थी, अच्छी अड़क दिमाग की, वो एक दिन बोली, इस बाबू नै तो गदर मचा दिया, यो तो सारी नगरी नै गाण लाग गया, हमनै भी गाण लाग गया। न्यू बोली, बाबू, आज मैं कहूँ, मैं मेरे कर्म का खां सूं, तेरे कर्म का कोन्या खांदी। बाबू कै तो वा खुंदक बैठ गई। अपने दरबार में जो नौकर चाकर थे, उननै बोल्या, जाओ रे, कोई हांडदा हो ना, भूखा नंगा भीख मांगदा हो, उसनै पकड़ के ल्याओ, उसका ब्याहूंगा अर जिब उसका कर्म देखूंगा। एक जणा लाकड़ी काटण लाग रह्या बन में, अर बेचारा गरीब भोळा ढोळा, उन्नै पकड़ ल्याए, अर उसनै नू नहीं बेरा अक ब्याह के चीज हो सै। ले चाल, तेरा ब्याह करांगे। वो हाथ जोड़े, मैं कोनी ब्याह करवाऊं, मन्नै कोनी चाहिए। लकड़हारा नै जबरदस्ती उसकै ब्याह दी वा, ब्याह दी। वो लकड़हारा कौन था? वो राजा का लड़का था। आखिरी में उसका बेरा पाट्या, उसका बाप नै उसके घर नै जीमण जाणा पड़्या, वो भिखारी हो गया, वो राजा की राणी बन गई थी। देख, ये होया करे कर्म। के बेरा पाटै है। कर्म तो विधाता लिखै है, आपां तो न्यू ए कर ल्यां, दो आने धोरै होगे तो म्हारा वर्गा कोई कोनी, दिए तो उसे नै सै, या भूल जावां। या बात तो ठीक कहवै सै काकी, सही सै। मैं तन्नै कहूँ, हे भगवान, जो करया तन्नै बहुत बढ़िया करया। ए बेबे, दोनों बालक कुया घुलण लाग ज्या सै, कुया खेलण लाग ज्या सै, बस सारा दिन मेरा तो नू ना बेरा पाटता, दिन कुया में गया। सही सै काकी, पहले तो नू होया करती, अब काम कर लिया, सारा काम हो लिया, इब के करूं बैठी बैठी, के करूं? बेटे घर खाण ना आया करता। अर देख, इसका कर्म का भाई हो गया, हैं? बुढ़ापा में न्यू सोचूं थी, अक किसी औलाद परमात्मा नै देणा तो छप्पर पाड़ के दे दे, बेटा भी हो गया अर बेटी भी। या बात तो सही कहवै है। इब तू सुणा, तेरा के ढंग सै? काकी, ढंग तो के हो था, जिसा पहला था उसा ही इब सै। हाँ बेटी, देख, इन्हां अंधविश्वासां में भरोसा तो ना करया करूँ सूं, पर एक काम कर ले, बाबा मूंगी पाप है, अर बाबा तपस है, अर वो हर साल तपस्या करे, सच्चा संत सै। उसकै बाबा मूंगी पा कै माथा टेक के आंटता सै ना, बाबा सारी मनोकामना पूरी करे सै। अर तै न्यू कहंदी हो ना, अक तू चाल पड़ चाची, काकी, तो मैं चाल पड़ूंगी बेटी। अर उड़ै माथा टेक आवांगे अर मंदिर में जाके न प्रार्थना करांगे ना, तो जरूर सुणै सै वो अपने भगतां की। अच्छा काकी, इसी बात हुई सै? तो मैं तन्नै कहूँ, काकी, तू चाल ना मेरी गेल्या, देख ले, कै साल हो गए मन्नै बैठी नै, मन्नै कहूँ, इब की बार भी भगवान देगा, अर फिर वो ही नतीजा आवे। ए बेटी, मैं चालूंगी तेरे गैल। अर देखिए, प्रसाद ले चालांगे, अर उड़ै हाथ जोड़ के प्रार्थना करांगे बाबा के आगे। तो वो तो बेटी सब दुखियां की सुणै सै, कोई चल्या जाओ उसकै। देख, जाणा पड़ै सच्चा मन तै भाई, मन में न्यू कर ले, यो के करेगा, अर आगे न्यू ये तो देख किमें हो कोनी, विश्वास तो देख करणा पड़ै सै। अर तू है ना, चाहे मेरे बा में तड़कै चाल पड़िए। अच्छा, ठीक सै। वा रामफल की बहू भी मिली थी मन्नै। अच्छा। वा भी बतावै थी, बोली, बेबे, तू नू कर ले, पर तेरी की ढाळा उसनै नू कोन्या कही अक मैं गेल्या चाल पड़ूंगी। इब मन्नै बेरा भी तो कोन्या ना, के लेके जाणा पड़ै है, क्यूकर के होवै है ओड़ै। इब तन्नै तो सब क्यांए का ज्ञान सै काकी। बेटी, मैं ले चालूंगी, प्रसाद लेके चालणा सै बस। अर उड़ै जाके दो घड़ी उसके शरण में बैठांगे ना, मंदिर में तो जा पाछै भी स्वर्ग वर्गा काम हो जा सै। हाँ, या बात तो ठीक कह सै। जित भरोसा सै ना, ओड़ै भगवान अपणे गेल्या सै। सही बात सै। ल्या काकी, न्यू कहूँ थी, थारा दूध लेके आऊँ थी, अर डोली स्लैब पर धरी धरी भूल आई, दूध ल्या द्यूँ। ल्या दे बेटा, जा। हाँ। तू भी पूरा ध्यान राखै सै, किसी भागवान बहू सै। सारे चौक में तो बुहारी काढ ली, पर चा बणवा के बेरा ना कित लिकड़ गया, न्यू ले ईब आया, ईब आवै सै। माता, पर तो यो घाम पड़ै। देखिए। अरे सुण ली तेरी बरड़ बरड़, कित्ते कोनी गया, आड़े सूं। वो ताऊ रामफल आया था बाहर। लिया चा। चा पीण के लक्षण तो कोन्या। अरे कम तै कम मुंह माथा तो फूक देता कि मैं गली में खड़्या हूँ। अर वो बूढ़े आदमी नै भीतर लिया, वो भी भर ले एक आधी चा की घूंट। कोनी आया ताऊ, कही थी, तकाजा में था वो, मेरी खातर ल्या दे इब। लो, पकड़ लो जल्दी सी, हाथ जल गया। मोटा दिमाग की, प्लेट में टेक लिया हुआ इसने, हाथ बळ गया तेरा। घर में मेहमान आ रहे सैं, घर का ही तो माणस है, दे दी तो हाथ में के हो गया? और फिर तेरी खातर तो कहूँ हूँ, उनका हाथ बळ गया। मैं न्यू कहूँ थी, एक बात करनी थी। जब आप छोह में ना आओ तो बताऊंगी, ना तो फिर टाळे मार दूंगी मैं। तने छोह में आऊं कदे मैं? वो तो लाडां में धमका दी है कदी भाई। ओहो, तू भी छोह में ना आता, तो दुनिया कोई आदमी अपनी लुगाई पे छोह में नहीं आता। तो मेरी राजी खुशी बात भी छोह लाग गई सै। स्याणा, या बात बताऊंगी ना, तो पक्का छोह आ जाएगा, पर है या बात काम की। अच्छा है, तेरे धोरै भी काम की बात पाण लाग गई के? बता दे, कोना छोह में आंदा। पक्का ना, कदे फिर गिरगिट की तरियां रंग बदल जावे। अरे बता दे इब, अक जमा लोटा नूण गिरवा के मानेगी। आज दिन में ना, मैं काकी बाला धोरै गई थी, अर अपणे यो पहाड़ पे मूंगी पा बाबा नी है, अड़ै एक बाबा तपै सै। फिर या कौन सी काम की बात है? इब नहीं तपण दी उस बाबा नै उड़ै। अरे भले आदमी, मैं या बात ना कहती, पहले पूरी बात तो सुन ले, के कहूँ सूं। तो फिर सुणा दे फिर। वाड़ै जो बाबा तपै है ना, वो भभूत देवै है बाळक होण की। काकी नू कहवै थी, के बेरा तेरे भी ताळे के ताळी लाग जा। जा बड़ी ना विश्वास में। अरे पागल, क्यूँ इन फालतू की बातां में फंसण लाग रही है? फालतू की बात कोनी स्याणा, के बेरा कौन इस भगमा चोळे में भगवान बैठा हो। अरे चोळ्यां में आजकल साधु कम अर स्वादु ज्यादा हो रहे हैं। डेरिया में ना बाबे कम अर सुलपेड़िया नै अड्डे घणे बणा राखे हैं। मानू हूँ, पर सारे एक से भी कोन्या। आपने बेरा भी है, गोरखनाथ क्यूकर होया था, वा कहाणी सुणी है? गोरखनाथ की माँ के बाळक ना होया करते, अर एक दिन मच्छंद्रनाथ भिक्षा लेण खातर आ गया तड़के तड़क। अर गोरखनाथ की माँ नै उसतै बता दी, अक मेरे नै बाबा बाळक ना होते, अर उसनै उसतै भभूति दे दी। अर भभूति नै वा नू सोची के राख तै के बाळक होवै सै, अर उसनै नै वा कुरड़ी में फेंक दी। कुरड़ी में फेंके पाछै गुरु गोरखनाथ नै बड़ै जन्म लिया था, एक कुरड़ी नै जन्म दे राख्या था उसतै। वो टेम और थे, यो कलयुग है, ना तो वो कुरड़ी रह रही अर ना वो मच्छंद्रनाथ रह रहे। समझ इस बात नै। मैं तो नू कहूँ स्याणा, के बेरा भगवान आपां नू करवाणा चाहता हो। इब या काकी बाला सै, या गलत थोड़ी ना शिक्षा देगी मेरे तै, अच्छी ए दी सै हमेशा इसनै। देख स्याणी, धूप बत्ती कर, परमात्मा का नाम ले, मंदिर में जा, सेवा कर, मेरे कोई एतराज कोनी। लेकिन जो तू झाड़ फूक का चक्कर बतावै ना, भभूति आळा अर गंडे तागे आळा, इसमें ना पड़िए। स्याणा, जित आस्था है ना, वड़ै रास्ता भी है। अर ऊं भी वो के रपिये लेवै सै, अर ऊं भी आपां तो मूंगी पा बाबा के जाते रहवै हैं, अर एक बार चले जावांगे तो के हो जाएगा? बात पीसे लागण की ना लागण की है। कितने बड़े बड़े अस्पतालां में दिखा लिया तने मैं, नाट्या हूँ आज ती, और भी दिखा ल्याऊंगा अस्पतालां में। अर जिस आस्था की अर रास्ता की बात करै तू, वो बहुत कठिन रास्ता है। उड़ै तो बावली कोई कोई बड़ा बड़ा तपस्वी पहुंचा है। के बेरा स्याणा, जो आप कहो सो, उन तपस्वियां में तो यो एक हो। भाई जुल्म हो गए, तू कोनी मानै किसे की भी। तन्नै तो तेरी बात ऊपर राखणी है, तेरा मन मानै ना वो कर ले, तेरे तो समझाए तै भी कोनी समझ में लाग रही। तो मैं चली जाऊंगी स्याणा। फिर भी एकली जाओगी के? ना, काकी बाला री नू कहू थी, मैं तेरे साथ चल पड़ूंगी। ठीक सै, ले जाया। अच्छा ठीक सै, तो मैं थोड़ी सी तैयारी कर ल्यूँ। ले, धर दे कप नै। अरे, के करण लाग रहा है? पढ़ूं बेबे। फिर नीचे बैठ के कौन पढ़्या करे? खाट खटोली घाल ले किमे। बेबे, खाट पे बैठे पाछे सही कोन पढ़्या जावै, अर इब सही पढ़्या। खड़ा हो ले कुत्ता, नीचे तो कोई मर जा जद बैठा करे है। हाँ, गुंडा लाग गली का स्यामी बैठा जमा। ये कोई बात कोनी होया करे बेबे, मास्टर स्कूल में भी तो नुए मैट बिछा के बिठाया करे। फिर वो मैट बिछ रहा होवै, ठीक सै, घर की अलग बात होवै, स्कूल की अलग बात होवै। अरे इतना बुढ़ा कोनी हो रहा, तू सहारा लेके बैठा है। तो बेबे घरां तो कुकरे बैठ जाओ, कौन देखे है? तेरे ते तो कितना ए समझा लो जी, उल्टा ए जवाब दे देगा। नु कोनी, हाँ बेबे ठीक सै, तू कहवै नुए कर लूंगा ना। बेबे, तने एक बात का और बेरा है के भोजन और भजन जमीन पे बैठ के करना चाहिए हमेशा। ओहो, रुक जा, रुक जा लक्ष्मी चंद, वो भोजन और भजन सै, पढ़ाई नहीं। बेबे, ये चीज तेरी नजर में गलत सै, मेरी में कोनी। अरे एक बात बता, अगर आप ही भजन करांगे तो इसमें मेन चीज के होवै है? भगवान का ध्यान लगाया करां। और पढ़ाई करांगे जिद? जद भी किताब में ध्यान लगाणा पड़े है। तो फिर मेन तो ध्यान ही हो गया ना। ओहो, इब तू इतना बड़ा हो गया कि बेबे ने ज्ञान देने लग गया। तो बेबे, ध्यान में भी सरस्वती माता का ही आशीर्वाद होवै है। न्यू तो ठीक कहवै है, फिर ये बड़े बुजुर्ग हैं ना, ज्यादा ध्यान लगाया करें कि अपनी जिंदगी की परीक्षा पास कर लेवे। तो मैं भी तो मेरे स्कूल की परीक्षा पास कर दूं, ज्यांतै ध्यान लगाऊं। हाँ तो लगा ना मेरा बीर, फिर मैं न्यू कहूँ कि मैं खाट खटोले घाल ले, बात तो ओड़ै थी, तू भी पूरे ज्ञान के भंडार का भरया पड़ा है जमाए। बस बाट ए देखै था कि बेबे आवै और उस पर थोप दूं सारा। बेबे, ध्यान लगाण खातर खाट खटोली की चीज कोनी, जरूरत कोनी होंदी। वो होया करे शांति की जरूरत। जड़ै शांति होगी ना, उड़ै ध्यान भी सुथरी ढाल लगाया जावैगा। चल ठीक सै, मैं तो खुश हूँ। देख मेरे भाई पढ़ाई में कितना ध्यान लगावै। बेरा तू छोटा था ना, जद मैं दे के आया करदी तेरे पेपर भी, रोण लाग जाया करदा, मन्नै कोनी आंदे आए नार। तो फिर बड़ी नहीं थी, बड़ी का तो फर्ज होए है छोटा तै सिखाणा। हाँ तो ठीक सै, इबकी बार तू नकल देण आ जागा मन्नै। हाँ, बताऊं के? आई बड़ी। शर्म आवै तन्नै या बात कहंदे? मजाक करूं सूं, मैं तो देखूं थी के कहेगा, हौसला देगा कि मन्नै धमकावेगा। और धमकावेगा, बाबू नै ये चीज थोड़ी ना सिखा राखी अपणा तै के भाई तम नकल मार के पेपर करियो। हाँ, तो मन्नै भी बेरा इस बात का, जदे तो इब तू कहो था ना परीक्षा की बात करै था, तो मैं भी तेरी परीक्षा लेके देखूं थी, मैं न्यू देखूं थी मेरे भाई कितना के ध्यान रखै है मेरा। रहण ले। रहण दे, रहण दे। अरे तू न्यू बता, मेरी आइसक्रीम क्यों खाई है फ्रिज में तै? बाबू मेरी खातर ले आके दी थी, ठीक सै। फिर भाण भाई का किसनै बांट्या, खा ली। तो फिर तू तेरी भी खा गया, मेरी भी चट कर गया, के बात सै? फिर 2 घंटे हो गए, फ्रिज भी न्यू सोचै था के धर दिया, बोझ हो रहा था फ्रिज में। कसूता सै भाई, मैं मेरी ना आइसक्रीम चाहे किसे टाइम खाऊं, ठीक सै, खाण की जरूरत कोनी, मेरी चीजां का हाथ ना लगाया कर, तेरे तै घणी बार समझा राख्या है। देख, कै तो कोई चीज घर में आवै ना, आंदी खा लिया कर, नहीं तन्नै मेरा बेरा है। मन्नै भूख लाग जा, वा चीज देखे पाछै तो भूख लागे जा, फिर मैं खा लियो। मेरे न्यू कोनी समझ में आंदी, तू नड़वावै कित सै? नड़वाण नै के, पेट में जावै है, कित सै तेरा पेट है? सारी चीज खा जा, फिर भी मोटा कोनी होंदा। और मैं देखिए। फिर मेरी तो सरोट ए इसी बेबे, सरोट ए इसी है। ठीक सै, तो मेरी चीजां का हाथ ना लगाया कर। हाँ। और मेरी रफ कॉपी क्यों ली थी? दे दिए, मेरी रफ कॉपी उल्टी बैग में घाल दिए, सारे पेज पाड़ पाड़ के गेर दे हैं। माँ नै बताऊं जद मेरे तै धमकावेगी, इब तो ले आई थी। बेबे, पाड़ के कोनी गेरे, वो इंपॉर्टेंट नोट बनाए थे। हाँ, रुक जा। हाँ, इंपॉर्टेंट नोट बनावे, चल ठीक सै, फिर पाड़ पाड़ के क्यों उसनै खाली करया करे, पड़े रहण दिया कर पेज, तेरे के दिक्कत देवे हैं? पाड़दा कोनी, मैं उन्हें मोस दिया करूं, मैन मैन चीज लिख के ना, पाछे पेपर आवैंगे ना, तो पेपर में मैन मैन वो चीज पढ़ लेंगे ना। ठीक सै, तो तेरी दिमाग में रह जाएंगी। तेरी कॉपी किताब अलग रख्या कर, मेरी लेण की जरूरत कोनी है भाई, मैं भी दिक्कत हो जाए, बेरा है, तू आड़े मेज पे छोड़ जाए, फिर मैं जाऊं स्कूल में, जद मन्नै पावां ही कोनी टाइम पे। बेबे, आज वो बताऊं, मन्नै ज्यांत ली थी, मेरी रफ कॉपी भर गई थी, और फिर बाबू बाहर जा रहा था काम पे, फिर मैं आई किसनै कहूं, तो काल मैडम सवाल जवाब करे अर के भाई काम क्यां तै कोनी करया, ज्यांत मैं ले ली। इतने रुपये तो मेरे धोरे भी रहवे हैं और माँ धोरे भी रहवे हैं, इसी बात कोनी। अगर तन्नै क्यां की जरूरत पड़े तो ले लिया कर, बाबू मन्नै दे देवे, बताइए ना, माँ नै बेरा कोनी। हैं, बाबू तन्नै देवे, मन्नै कोनी देंदा? तो फिर मैं लाडली कोनी बाबू की बेटी? मेरे तै तो चीज खाण नै भी कोनी देवे। तो मेरे तै तो रुपये दे दे बाबू, मैं मांगूंगी 20 रुपये, देगा 50 रुपये, मांगूंगी 100, देगा 200। सही है। तू तो निकम्मा है, बाबू का केवड़ा काम कोनी करे। फिर आधे आधे कर लिया कर तू भी। क्यों? अच्छा, आज बता दे तो इब गेले पड़ जाएगा के? मेरा दिमाग खराब ना करे। कोनी देंदा बाबू मन्नै रुपये, कदे माँ आगे बिगा दे। रहण दे, घुमा गी बात नै, तो पक्की बताऊंगा। चल ठीक सै, तो आज तन्नै गोलगप्पे खुआ ल्याऊंगी, ठीक होगा तो ठंडा, ठीक सै? पिज्जा खावांगे, पिज्जा। पिज्जा तो भाई फिर ओड़ै खावांगे तो भूंडे लागांगे। तू न्यू करिए, गरम गरम बनवा के ले आइए, ठीक सै, घर नै खा लेंगे। अड्डे पै तै बनवा ल्याऊंगा मैं। हाँ, आड़े तै, ठीक सै। ठीक सै। ले, मैं ओड़ै जाके आऊँ सुनीता धोरे। सुनीता धोरे ना, मेरे खातर परामठे बना दे, भूख लाग री। इब तो कही थी टिंगर, तू कित नड़वावे सै सामान नै, बेरा नै, इब परामठे बना दे, इब मैगी बना दे, इब चाय बना दे, इब ठंडा ले आऊं सूं, तेरे तो खाण पीण का पूरा ए कोनी होंदा। भूख लागे बेबे, पढ़दे पढ़दे आणी फिर मेरा। चल ठीक है भाई, मन्नै तो 2 मिनट काम है, मैं आंदे बना दी। ठीक सै, तो मैं इतणै फ्रिज में लासी धरी, वा पी लो ठंडी। ना, रहण दे, फिर तेरी भूख खराब हो जाएगी, मैं बना ए दूं फिर। किम्मे कोनी हो ठंडा। तै भी भोळा सा मुँह करके है ना, जदे मना ले, मेरा केवड़ा काम एक भी कोनी करता। हाँ, तेरा किस काम नै नाट्या हूँ, बताइए। पक्का कोनी नाट्या नै? ना। ठीक सै, तो तेरे कपड़े धो लिए, मन्नै ना कह दी धोण की। कपड़े भी मेरे पै धुआओगी? तो बाबू नै मशीन ल्या के दे राखी, उसमें गेर दिया कर, पाणी तो घालणा है। पाणी मैं घाल, पाणी मैं घाल दूंगा। पक्की बात है? पक्की। ठीक है, निचोड़ भी देगा? हाँ। चाल, बना दूंगा। ठीक है, आ जा तो। माए, घाल दे रोटी। ले, कर दिया तेरा टिफिन पैक। Our new कहूँ थी, तेरे इबकी बार घाट नंबर आ रहे हैं, इबकी बार मन्नै पूरे नंबर चाहिए। पढ़्या तो मैं खूब था, माँ, खींच के। पढ़्या तो था, फिर वो तेरा बाबू ना मन्नै कहवै, तन्नै ना कहता, न्यू कह और सर पै चढ़ा ले इसनै। इसमें काहे सर पै चढ़ाण वाली के बात हुई? तो उसनै कौन समझावैगा? जब तू बढ़िया नंबर ले तो उसनै दिखावैगा ना, पापा देख इतने नंबर लेके आया हूँ, वो आप पै राजी होगा। इब काल पढ़ूंगा माँ। न्यू कहा करे मेरे तै, तू इसके कहला ना, इसनै बस खवाए जाया कर, इसनै पढ़ाया मत कर कती भी। खवाण नै लागदा तो कोन, खुआए तो जा है, कह दे। तेरे में जान भतेरी है, बेशक तू खाता घणा हो। न्यू तो मन्ने भी है। हाँ, तो मोटा ए तो कोनी हो रहा, नू तो खावे तो भतेरा सै। मैं दिन में सूती रहूं, जब भी तो तेरे चपड़ चपड़ तेरी रसोई में चाले जा। फिर भूख लागेगी तो और खावांगा मैं। ये खाण की टाला करती हूँ के मैं? मैं खाण की टाला ना करती, मैं कहण का यो मतलब है, ढंग से ध्यान लगा के पढ़ाई कर ले। किमे कोनी, आगे फिर तू इन दिनां ने याद करेगा, पढ़ लेता तो बढ़िया रहता मैं। ये पढ़न तो लाग रहा हूँ माँ, जमा प्रेशर दे तो कोन पढ़ी जा, फिर और भूल जाऊंगा मैं जो पढ़या हूँ मैं। ऐसा है खोपड़ी तेरी। इब के करूँ, जितना मतलब ध्यान लगा के पढ़ू हूँ ना मैं, उतना ये न्यू ध्यान बाहर चल जाएगी, खेल ले, न्यू कर ले। तेरे दादा लक्खी के बालक देख, मजदूरी कर करके उसने बालक पढ़ाए सै अपने, तसले ढोया करता जा जा के छेजां पे लोगां के, अर फिर भी देख, उन्ने 1 रुपया बालकां के ऊपर लगाया ना, तो 2 रुपये की पढ़ाई करके दिखाई हम तो सुथरी। अक हाँ, बाबू के दिल ने तसल्ली बैठ सके। माँ, मन्ने बहकावे के तू? सरकारी नौकरी लाग रहा वाटर सप्लाई आला में, और देख के सुथरा घर बनाए रख्या। अरे बेटा, कितने वाटर सप्लाई में लाग रहे थे, पहले वे छेजां पर काम करया करता। ये तो तेरी बुआ मंजू के भागां तै लाग्या वाटर सप्लाई में, के बढ़िया काम हो गया। और रही बात घर की, पाछे ने वे दो खुंडे खुंडे कमरे पड़े सै ना, टूटे टूटे, उनमें रहा करते ये। ये तो ये देख के सुथरा घर बना लिया, के सुथरे भाग उसके कितने बढ़िया हो गए। ए माँ, ठीक सै, ये मन्ने उन गल्लां ना जोड़े, मैं तो आपे पढ़ लूंगा। भाई। तू तो भाषण देण लाग गई। मेरे भाषण लाग गए तने, है ना? फिर मन्ने तो लागे तने पढ़ाई भी भाषण ही लागती होगी, इसमें क्यों पढ़ू सूं मैं, जब तक कम नंबर ले आवे तू। ठीक सै, आगे जोर लगा पढ़ लूंगा। ठीक सै, जा, वार होती होगी। ठीक। तेरा डायलॉग यो होया करे, वार करवाओगी तू मने। पढ़ाई में ध्यान नहीं है छोरे का कती भी। मेरी तो बेटी स्याणी होगी भाई, मन्ने तो ये बेरा पाट्या सै। क्या हो गया माँ? लाडो काम का लाग रही। हाँ बेटी, माँ मांज ली हो रही ना। हाय माँ, तू भी सारा दिन काम का लागी रहे, एक आधा काम मैं तो कर दूंगी तो के बात हो जाएगी? बावली बेटी, तू तो बस पढ़ाई में ध्यान रख्या कर। पढ़ाई के साथ साथ है ना, छोरे ने घर में भी, घर के कामां में भी ध्यान देना चाहिए, ठीक सै? ए बेबे, मैं तो लाड प्यार में इतनी भूल गई कि मेरी बेटी ने मैं काम भी सिखाऊं है। और ना तो आगे न्यू कहेंगे, इसी माँ थी, क्याहें का लखण ना दिया, हैं? ना, मैं मेरी माँ ती बात आने कोन दूं, एक भी उलाहना कोनी आने दूं माँ, तू टेंशन ना लेवे। इतना तो मन्ने मेरी बेटी पर भरोसा सै। घेर का करे आई? मैं घेर का तो देख बेटी, डांगरां ने तड़के सानी गेरी थी, वा तो काढ़ के सारी अर बाहर सुखा आई। हैं? अर खोरां में सुथरी ढाल सफाई करके कपड़ा ते, अर वो सूख जाएंगे। अर उनके वो गेर रखे हैं गलीचे बिछाण के, मन्ने तो गलीचे कहने आ, नीचे गेरां सां। उन नलकी चला के इसे सुथरे धोए अर खड़े करे आई। अच्छा, मैं कहण लाग रही माँ, मन्ने भी सिखा दे घेर का करना, गोबर पाथना, बिटोड़ा लगाना, किमे भी काम कोन सिखाती तू मन्ने। और खुआवेगी गाल, मन्ने बेरा पट गया। कोई गाल कोन देवे। अर मेरी बेटी का नौकरी लाग गया, लुग्या बटे उठो होंगे, क्या न तने गोबर गेरना सै, कढ़िया कढ़ा दूध पिए, बिलोए होड़ा घी खाइए। फिर भी माँ, घर का धीणा तो घर का ही हो है। एक तो देख, अपने हाथां ते बिलो के उसने काढ़ के फिर खावां, अर एक मशीना का बणाया होया खावां, कितना फर्क सै। हाँ बेटी, या बात तो तेरी ठीक सै, पर अलग अलग सारा काम सिखा दूंगी। इब तो तू पढ़ ले बस। हाँ माँ, पढ़ाई, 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 पढ़ाई करण लाग रही। सारा स्कूल में टॉप आऊं हूँ मैं, अर वो अमितिया बस पास पास होवे है, उसने भी किमे सिखा दिया कर। ए बेटी, वो भी हो जाएगा, इब बालक सै, अर उसने तू पढ़ाया कर, तै बड्डी क्लास में सै, वो छोटी में सै, माँ तो अनपढ़ सै। माँ, मैं उसने पढ़ाऊं ना, तो वो मन्ने ज्ञान देण लाग जाए। अर के कहे, छोटा, मेरे तै भी लंबा जा रहा है, मैंने न्यू करके देखना पड़ा है उसका नहीं, ये छोटा को रह रहा माँ वो। हाँ बेटी, समझदार तो घणा ही हो रहा सै, अर सारा काम आ जाएगा उसने भी अलग अलग। थोड़ा है बालक सै ना, उन्ने न्यू ध्यान कोन्या। अक रुपया का के आओ, तने बेरा के बोल्या परसों मेरे ती? के बोल्या? बोल्या, "50 रुपये दे दे।" मैं बोली, "के करेगा भाई?" बोल्या, "वो खा के आऊंगा, वो जीजा दाजा के देवा, वो पिज्जा? मोटा।" हाँ, हाँ, वो एक वो था। हाय माँ, तेरे पे भी ले गया 50 रुपये। और मेरे ते भी न्यू बोल्या, "बेबे, पिज्जा खाऊंगा, तन तो बाबू रुपये दे दे है, पिज्जा के रुपये मेरे पे भी ले गया।" कसूता बेकार हो रहा है, देख ले। आण दे, आज उसके कान मैं खेंचूंगी। मन्ने न्यू कही थी, "बेबे खातर भी ले आइए।" तो बोल्या, "ना, मैं तो गरम गरम उड़ै खा के आऊंगा, मैं ना ले आऊं।" हाँ, ये बना के दूंगी ना उसने, मैगी बनवाऊंगा वो मेरे पे। देख ले माँ, एकला एकला चीज खाया हुआ है। घणा नकटा हो रहा है बेबे, मानना ही कोनी। बेटे, बस एक ध्यान रखना पड़ेगा इसका तो, किसे गलत बालक की संगत में ना बैठन लाग जा बेटी, मुश्किल हो जाएगी। क्यों, यो सै ना सारा दिन तो पीसे मोकले रखण लग गया। अर जा सै ना स्कूल में, छुट्टी हो उस टाइम तो घर ने भी कोनी आंदा, पर तेरे गैल जाया करता घरां, टाइम पर तो ले आंदी पकड़ की। तो इब मैं उसने के कहूँ माँ, बड़ा हो रहा है, न्यू कह देगा बेबे जमा ए कोन जीण देंदी। तै तो के कहेगी? 5 मिनट दोस्तां के लिए भी हांड लेगा ज्यादा। मन्ने ही समझाना पड़ेगा वो। एक दिन डंडा लेके ना, न्यू तो मानना कोनी। नहीं माँ, डंडा तै तो बालक बिगड़या ही करे। हाँ, आगी ना दया। फिर भी जिसा भी मेरा भाई है, और जिसा ने के कमी है, हाँ। सारा काम कह्योड़ा कर देवे, और पढ़ाई में भी ठीक है, न्यू बुराई करण तै के। मन्ने तो पाणी का गिलास भी ना पकड़ावे, न्यू कह ले ले उस पर। और मन्ने तो कपड़े भी धुआ दे है मेरा भाई, देख। मंजू दे देगी। तो तेरी ये मेर कोन करदा, वो मेरी तो मेर घणी करे है, फिर मैं क्यूकर पिटण दूं मेरे भाई ने? हाँ, पिटण तो कोन दे। तू न्यू काम करिए। हाँ। आज दो सूट दुआ के ल्याऊंगी तने, हैं? और एक जोड़ी भाई के भी ले आइए, तन्ने देख, पसंद करणे आवैं सैं, मन्ने आवैं कोनी, मैं ले आऊंगी, तो वो न्यू कहेगा, इसे ले आई माँ, उसे ले आई माँ, तन्ने के लेणे आवैं सैं। आजकल के बालकां की पसंद भी तो न्यारी सै। तू चिंता ना करे माँ, जो कपड़े मैं पसंद करके ल्याऊंगी ना, वे भाई के पसंद आ जाएंगे। और तू न्यू बता, तेरी खातर भी ले आया करे एक आधा सूट, म्हारी खातर ले आए जावे है नए नए। ए बेटी, बेटी की माँ तो पाटे पुराणे किसे पहर ल्यो, बेटी होया पाछे बेटियां खातर लोभ हो जाया करे। अर बेटा बेटी न्यू लागी जा ना, अक भाई इनके भुंडे हो गए, इन्ने गाम जाणा सै, इन्ने किते लेके जाणा सै, तो बार बार मन्ने ए दुआणे पड़या करे इनके तो, ना भुंडे लागैं बालक, अर बुढ़ा बुढ़िया ने कुण पूछे। नहीं माँ, थामे भी ओढ़ो पहरो तो सुथरे लागोगे। अर ना, मैं नौकरी लाग जाऊंगी ना, फिर अब तो मैं रोज का एक सूट सिमाया करूंगी मेरी माँ का। हाँ, या बात सही सै। फिर तो मैं भी सिमा लिया करूंगी, नए नए पहर के चालूंगी, न्यू कहा करूंगी, देख, आज मेरी बेटी या अफसर बन रही सै। हाँ, है ना? सही कहा। अच्छा, न्यू बता, हाँ। इस काम कै लाग रही सै, अक रोटी राटी भी खाई सै? रोटी खा ली मैंने। और भाई? भाई का कोन बेरा मन्ने तो, बाकी वो खा के गया होगा, वो बिना खाए तो कोन लिकड़ा, चर चार के घर तै पेट भर के फिर लिकड़ेगा। यो भी सुख सै। हाँ, अच्छा, रोटी खा के लिकड़ जा। ना तो न्यू देखणी पड़े, ये छोरे ने कोन खाई सै रोटी, छोरे ने ना खाई सै। ठीक सै, ये मैं तो गोबर गाबर पाथणा छोड़ आई और सारा काम कर आई, गेर गेर के आई सूं। मेरी ताई रोशनी। अच्छा, के कहती? वा न्यू कहती 2 किलो घी मिल जाएगा के? फिर मैं बोली, घी तो मिल जाएगा, होगा, अपना घणा ही पड़ा है, कौन खागा? तो 2 किलो तो दे देंगे। अच्छा। कि बेटी न्यू साग सी भैंस नाटेगी ना, तो कट्ठा करके धर लेंगे, तो फिर काम आ जाएगा। मिली कोन थामने, न्यू कहती घेर कानी चल जाऊंगी। मेरे कानी तो को गई ना, और कितोड़ी लिकड़ गई होगी। उसकी, अच्छा। बात सामने तने बेरा, उसकी भाई ली इतनी सै, फिर गुण टकरा गया होगा। और मेरी खातर न्यू बोली वा, तू मिली ना बेटी जद तै, ये तो ना भाग खुल गए, धनवान हो गए। मैं देखिए किसी किसी बात करे मिली, न्यू कहा करे मिली कोई, न्यू कहा करे जन्म आई होया, पैदा होई। मेरी ताई का भी दिमाग सटक रहा, गेला मेरा सटका दे है। ए, वो आधी पागल सै, आधी बात बोल्या करे, आधी ना बोल्या करे बेटी। अच्छा। हैं? फिर मैं उसकी गोलूं भी कोन तो इतनी, मैं ठीक सै ताई, चाह पियोगी? चाह तो पी के कोन गई, ना तो तै होंदे तो बत्तो लागी रह, दो कप और पीवै वा तो। आड़ै तो जाए कोनी अर शांत आई वा, मेरा भी काम खुंडवाई राखै, उसने तो किमे सही कोनी काम, उसका तो बहू कर ली सै। और ठीक सै, वा भी खुश हो रही है जमाए बहू के चक्करां में तो, है नी, अच्छी बहू भाग्यशाली। अच्छा, आप बढ़िया बहू आ रही सै। न्यू है, आगे आगे सारा काम करे सै, कड़ मसळ मसळ नुहाओ, लत्ते धो सै उसके, तो उसने बात आ रही है। ठीक सै, फिर किसी का घर अच्छी तरियां चाले तो खुल जाए तो कोनी, बढ़िया है बात सै। मन्ने तो न्यू लागे सै, बात तो करे सै, बड़ाई तो करे सै घणी, इसी बात सै कोन्या फिर। क्या तई माँ? और उसका घर ना जा जिब तो पौड़ी में ही बैठ जा सै, वा भीतर बड़े ही कोनी। तो फिर के बात होगी, बहू बेटा का घर है, न्यू सोचदी होगी, ला के करूंगी जाके, और वो भी बुढ़ापा में तो बैठा के मिला करे, बुढ़ा बुढ़ी ने कदे तो न्यू सोचदी हो ना। इतने बड्डे वो करेगी, ए बाला आड़े पी लेंगे चा। अच्छा। चोखा में। आ जाई, चल। चल आऊं सूं मैं। तेरे खातर भी बनाऊं के चाह, नींबू पानी पियोगी, गर्मी हो रही है। ए बेटी, मैं तो चाय पीऊंगी आज। आज तो मैं किमे घणी लेट होगी। उसका ना ममता के मेहंदी लगा के आनी थी, वो तो जांदे ही गाल और बकण लाग जाएगी, इतनी लेट होगी, इतनी लेट होगी। कित जाएगी? के बात हो रही सै? क्यों रास्ता रोकण लाग रहा है मेरा? तो क्यों भाजण न हो रही है? मैं चाहे किम्मे करूँ, तन्ने के मतलब है इसते? मैं चाहे कित्ते जाऊँ, कित्ते ना आऊँ, ठीक सै? मन्ने मतलब क्या था कोनी? तो के मतलब है तन्ने? तू तेरे काम तै काम रख, मैं मेरे काम तै काम रखूंगी। मैं तो मेरा काम ही करूँ हूँ। यो कौन सा काम है, गली में किसे भाण बेटी का रास्ता रोकना? भाण बेटी का? न्यू कुकर बोले है तू? ठीक कहूँ, नाता में तेरी बुआ लागू हूँ, बहुत बड़ा ओहदा है, ठीक सै? अपना कोई नाता कोनी। क्यों कोनी नाता? पूछिए तेरे घर क्यां पै जाके, मेरे घर क्यां पै जाके। मैं तेरे तै प्यार करूँ हूँ और अपना एक के नाता है बस, और वो है दिल का नाता। रहण दे, प्यार करे है, न्यू भी बेरा प्यार शब्द के होवे है? अरे ना, यो प्यार है, गाम गलियां में कोनी होया करे है, ठीक सै? और कित होया करे है? कित होया करे है? तेरे बाप ने जाके पूछिए, जड़े तेरा ब्याह करेगा ना, उस औरत तै करिए प्यार है। इज्जत तै बोले। इज्जत तै बोले, मैं इज्जत तै कोन बोलदी। तू के करण लाग रहा है? तेरी तो बता दे। मैं सही करूँ जो करूँ हूँ। अंकुश, देख, मैं तन्ने लास्ट बार समझाऊँ हूँ, जब मैं थारे घर के आगे बता दूंगी ना, तो तेरी खातर और तेरे बाबू खातर ठीक नहीं रहूगी। ये धमकी किस ती दे है? अर मेरा बाबू गाम का सरपंच है अर वो मेरे खातर किमे भी कर सका है। अर मैं तेरे ती पाण खातर कुछ भी कर सकूं हूँ, चाहे तू प्यार तै मान अर नी, मन्ने मन्ना नी आवे। तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे हाथ पकड़न की, हैं? हद में रह के बात करया कर, मैंने को बहुत दिन हो गए समझांदे नी। इब जै मैं मेरी हद भूल गई ना तो तेरी खातर अच्छी बात नहीं रहोगी या। तन्ने थप्पड़ किसा मारया है? अच्छी दाऊ मारया है। इस थप्पड़ का बदला मैं लेकर रहूंगा। रहण दे, रहण दे, तेरे वर्गे कुत्ते हैं ना घणे हांडे गलियां में। अर आज के टाइम पर छोरी ने आपकी रक्षा खुद करनी आवे, ठीक सै? थारा भरोसा कोनी। अरे मैं यो थप्पड़ तेरे ही मार सकूं हूँ, पर मैं तेरे तै प्यार करूं हूँ, इज्जत करूं हूँ तेरी। तू इस रट ने कोनी भूले, तू चल। आज यो प्यार का भूत ए तारणा है मन्ने। तेरा बाप ती बताऊंगी ना, जद बेरा पटेगा तन्ने। हे भगवान, म्हारे भी पेड़ कदे बड़े हो लेण दे, साल दो साल राखां सां, ये फेर जांदे रहे हैं। हे भगवान। चल, आज तो तेरी असलियत है ना, मैं बता के रहूंगी भाभी ने। भाभी। सॉरी, भाभी, बात तो सुन ले, के बात सै, पहले तू मारण ने तैयार होगी। मारण ने तैयार होगी? तन्ने मेरे छोरे का हाथ क्यूकर लगाया? भाभी, इसने के गुल खिला राखे, तू इसके एक एक बात सुनेगी ना, तेरे कानां के कीड़े से झड़ जाएंगे। अच्छा, के खिला राखे, नू बता दे ल्या। मैंने को भाभी, घणे दिन हो गए, यो गलियां मेरा रास्ता रोके जा है, अर ना स्कूल में पढ़ाई करे, डोलियां पर का कूद कूद के भाज जा है, कई छोरियां ने छेड़ा है। अच्छा, तेरे किसी गोली मार दी इसने? गोली मारण की बात। बेशरम, ढंग सर तै बतला ले। तन्ने नू बेरा सै ने, यो कौन सै? मन्ने अच्छी तरियां बेरा भाभी, जदे तो बहुत दिन हो गए मन्ने नजरअंदाज कर दिया नी, फिर ये बर्दाश्त बाहर हो लिया है। आज तो है ना इसने हद पार कर दी। एक तो मैं नाता में इससे बड्डी और उम्र में भी बड्डी सूं, बुआ लागू हूँ, और फिर भी इसने मेरा बीच रास्ते में हाथ पकड़ा है। इसे संस्कार दे रखे हैं क्या थमने इसते? मैंने कहूँ, जबान संभाल के बात कर ले, ना हलक में हाथ दे के नहीं जीभ ना काढ ल्याऊंगी। गंदी नाली के कीड़े, तन्ने नू भी बेरा तेरे माँ बाप कौन सै? मेरे माँ बाप तो मेरे घर आ भाभी, अर मेरे ती बहुत अच्छे संस्कार दे रखे उनने, उन पे उंगली ना उठा भाभी तू। ओ डट जा, तन्ने नू बेरा सै तू किसका खून सै? ए गंदी, अपने गिरबान में झांक के देख पहले। आज तन्ने इसने तेरा नहीं, तन्ने इसका पकड़ा होगा। ना भाभी, किसी बात करण लाग रही है तू? अर तू के बोलण लाग रही है? सोच समझ के तो बोल ले। मैं ठीक बोलूं सूं। भाई। के हो गया है? देखिए मेरी भाभी के कहण लाग रही है, गंदी नाली का कीड़ा, नू कह वे तेरे माँ बाप कोनी, के बैकड़न लाग रही है। तू समझा ना भाई मेरी भाभी ने। यो के बतावेगा, सही कहण लाग रही सूं मैं। अरे नू भी बताओगे बात के है? अक आप्पे चौधरी बन गए। बात तो मैं बताऊंगी भाई, मेरे पै पूछ। यो अंकुश है ना, बहुत दिन हो गए मेरे घर ले छेड़खानी करा है, और आज तो है ना हद पार कर दी इसने, मेरा हाथ तक पकड़ लिया। या बात मैं बताने भाभी ती आई थी, पर ना भाभी तो इसके मेर में टूटी जावे है, मेरे ते गलत ठहरावे है। बता भाई, इस बात पे मन्ने भाभी गंदी नाली का कीड़ा बतावे है। हाँ, तो ठीक कहूँ सूं, गलत के सै इसमें? तेरे माँ बाप ने तू कुरड़ी में गेर दी थी, वो तो सही होता, जद तन्ने कोई कुत्ता बिल्ला खा जाता ने, तो आज तू यो लांछन मेरे छोरे के ऊपर ना लगावे। अरे ओ हरामजादी, चुप हो जा तू। तेरा लाल की करतूत लुकोण खातर है, तू छोरी पै आलम लगावे सै। इसकी सारी सुण्या गाम में। यो बेटी तो गंजेड़ियां बेचे सै जात जाके ना। और देश ते न्यारे उलाहने इसके, पूरा गाम में रुक्के पाट रे। तेरे लाडां ने बिगाड़ दिया यो। अंकुश, ठीक कहवे तेरे बाबू। हाँ माँ। मन्ने या उम्मीद ना थी तेरे तै। मैं तन्ने नुए पढ़ाया करती, अक नुए लाड लड़ाया करती तेरे मैं। मंजू, बेटी तू आड़े? ना माँ, मैं तेरी बेटी कित सूं? मैं तो तेरी बेटी ए कोनी माँ, ना तू मेरी माँ। तू के कहण लाग रही सै? मैं ठीक कहूँ माँ, इतने दिन हो गए तन्ने मैं अंधेरे में राखी। बेटी, क्यां के अंधेरे में राखी? जिस दिन तै तू म्हारे घर में आई सै ना, म्हारे घर में तो चांदणा सै, अंधेरा कोनी लाडो। अर तू किसी किसी बात करण लाग रही सै? काकी, इब बात लुकोण का कोई फायदा कोनी, जो सच्चाई सै ना, वा बता दे। अरे ओ बेहूदी रांड, इब तो चुप हो जा तू। क्यों इन माँ बेटियां बीच में दरार डालण लाग रही सै? इसी किम्मे बात कोनी बेबे मंजू, या तो पागल हो रही है। ना भाई, आज तो सच्चाई मन्ने पूछणी है। माँ, तू चुप क्यों है? बोलती क्यों कोनी? बता, मैं कौन हूँ? तू मेरी बेटी सै बेटी, और कौन सै? ना माँ, अगर मैं तेरी बेटी होंदी ना, तो आज इतनी बड़ी बात कोन बोला रही भाभी मन्ने। बेटी, तू सुन ना सकेगी जो सच्चाई मैं बताऊंगी तन्ने। मैं सुणन की हिम्मत राखूं माँ, अर मन्ने जाणना है मेरा अतीत के है, मैं क्यों, कौन हूँ, किस तरह की। माँ, मेरे दिमाग घूमण लाग रहा है, माँ, मन्ने बता दे, ना मैं मर जांगी। ना बेटी, न्यू ना बोले बेटी। बोल माँ, तू चुप क्यों है? किमे तो बता मन्ने। मंजू, काकी ना बोले, तन्ने मैं बताऊंगी। तू होंदे की साथ ने तेरे माँ बापां ने कुरड़ी में दाब दी थी, ताकि तू मर जावे। अर वड़े काकी कूड़ा गेरण खातर गई थी, जब तू देखी काकी उड़े तै ठा के लेके आई थी तन्ने। अर फिर मन्ने अपनी छाती का दूध प्याया था तेरे ते। हाँ बेटी, या ए सच्चाई है। अर आधी माँ बणन का अधिकार इसका भी है। काकी, ना। ना भाभी, माँ सही कहण लाग रही है। मैं तो न थारे दोनों आगे कर्जवान हूँ आज के दिन। मेरे माँ बाप तो थामे होए। जद मेरी आँख भी नहीं खुली थी, जद मैं उन्हें कुरड़ी में दाब दी, तो मैं उनकी के लागी? माँ। काकी, मन्ने माफ कर दे। मैं आज मन्ने मंजू के बारे में बहुत कुछ घणा गलत बोल दिया, पर के करूं, मंजू ने भी अंकुश के बारे में मेरे ते बताई, मेरा विश्वास कोना होया था। जब इनने बताई, जब मेरा विश्वास होया था। मंजू, माफ कर दे, अंकुश गलत सै अर तू ठीक सै। ना ना भाभी, तू क्यों माफी मांगण लाग रही है? अंकुश ने गलत करया था, इस मारे मैं अपना आईना दिखाण आई थी। मन्ने बेरा है भाभी, तू भी एक माँ है, अर माँ खातर ने उसका बच्चा चाहे कितनी बड़ी गलती कर दे, पर ना, माँ का यकीन कोनी हो। तो भाभी, इसमें तेरी कोई गलती कोनी। अर देख, तू भाभी कोनी, भाभी माँ है मेरी। मन्ने तेरे भी तो छाती का दूध पी राख्या है। अगर मन्ने किमे गलत बोल दिया हो ना माँ, तो मन्ने माफ कर दिए तू। ना ना, मैं तो अंधेरे में हो गई थी एकदम तै। अक मेरी औलाद इसा कर ही ना सकती, पर मन्ने के बेरा था, मेरा ही सिक्का खोटा है। अर तू कती ठीक सै, मन्ने आज तई तेरे तै बेरा है, क्यों कोनी बताई थी? क्यों कोनी बताई थी भाभी? आज सारी बात बता दी, तो या भी क्यों छुपाण लाग रही है? सारी सच्चाई बता दो। क्योंकि थारे माँ बेटी के बीच में, भाण भाई के बीच में, बाबू बेटी के बीच में दरार ना आ जावे। ना ना भाभी, तू किसी बात करण लाग रही है? दरार क्यों आवती म्हारे बीच में? बल्कि मन्ने तो या बात बेरा पटे बाद में इनके प्रति और प्यार, मान सम्मान, इज्जत बहुत बढ़ गई भाभी। Our new कहा करे, जन्म देण आली माँ तै तो न पाळण आली माँ बड्डी होवे है। तो ये तो मेरी खातर भगवान है, इनने मेरे ती आसरा दिया, अपने घर में लेके आए। मन्ने बताओ, मैं के लागू तो इनकी उड़े पड़ी थी, चाहे मर जांदी, मेरा कौन था उड़े? चल, इब चुप हो जा, नू देखी कोना जाती। आखिरकार है भी तो तू भी मेरी बेटी। अर इसी औलाद होण तै तो पहले मैं बिना ही मारे लेती, वो ही बढ़िया था। भगवान मेरा औलाद ही ना देवे। ना भाभी, किसे अपशब्द बोलण लाग रही है। मेरे ती माफ कर दे, गलती होगी मेरे पे। नू तो देख लेता, तू किसने छेड़े है, के करण लाग रहा तू गाम की गाम में। अरे तेरा बाप सरपंच सै, यो के कहेगा गाम के आगे जाके? यो सिर ठा के बात नहीं कर सकता। बाबू, घणी बड़ी गलती होगी मेरे पे। चल बेटी। ना काकी, बैठ जाओ, चाय पी के जाइयो। आ जाओ।